अॼु जेको असां ॾिसूं था तो जेको उन सरमाए जी बदिलजंदड़ शिकिल आहे तो सरमायो जेको खाद खुराक जे शयुनि खां तब्दील थींदो ऐं ज़िंदगीअ जे आम इस्तेमाल जे शयुनि खां तब्दील थींदो, आसाइशुनि वारनि शयुनि में तब्दील थिए थो ऐं उन खां पोइ हिकिड़े एब्स्ट्रैक्ट फॉर्म में अची वञे थो जंहिंखे अॼु असां इकॉनमी चऊं था या इलेक्ट्रॉनिक मईशत असां उनखे नालो ॾियूं था। जेके बदिलजंदड़ सूरत हाल आहे जेका उनजी जेका तशख़ीस आहे उनजी आइडेंटिफिकेशन मार्क्सिज़म खां ॿाहिरि कोन थी सघे हा, छो त उनजो हिकिड़ो पैटर्न जेको कैपिटलिस्ट इकोनॉमिस्ट हो एडम स्मिथ हो, सिधो संग चिटो कढी जंहिंखे मईशत जो अबो सॾींदा आहिनि, उहो हिकिड़ो चिटो पटो कढी वियो त असांजी मईशत खे इन ई पैरामीटर में हलणो आहे, इन ते ई हलंदी, इन खां ॿाहिरि कोन हलंदी। उनजा पैरामीटर्स चेंज करण वारो जेको नुक़्ते नज़र हो उहो मार्क्सिज़म जो हुयो। जेकॾहिं उहो न हुजे हा त असांजी जेके मईशत जा जेके बदिलजंदड़ आउटलुक्स आहिनि इहे असां कॾहिं बि आइडेंटिफाई करे कोन सघूं हा। पैदावारी ज़रिया जेके बि मिसाल ज़राअत, कारखानूं या जेके बि नंढा वॾा सर्विसिस सेक्टर अॼु जे दौर में उहे बि हिकिड़े जेको हुनजी पैदावार जी बदिलियल शिकिल आहिनि, सरमाए जी हिकिड़ी बदिलियल शिकिल आहिनि, उन्हनि ते मज़दूर जो सऊं सिधो जेको हिसो हुजे हा उन्हनि में, इहो इन हिसो न हुजे हा उन में जेको मज़दूर खे हिकिड़े चीप एंटिटीअ जे तौर ते हिकिड़े मेंबर जे तौर ते ज़रूरु तसवुरु कयो वञे हा। मिसाल जे तौर ते बिल्कुलु ईअं जीअं हिकिड़ो माण्हू गॾह गाॾो हलाए थो त ईअं कोन्हे त जेकॾहिं हू अॼु घणो थो कमाए पंहिंजे गॾह गाॾे तां त हू गॾह खे गाह बि घणो ॾींदो, गॾह खे गाह एतिरो ई मिलंदो, गॾह खे सोटा चंबा थुक भुजो एतिरो ई मिलंदो भले हुनखे केतिरो बि कमाए ॾे। इहो साॻियो ई तसवुरु हा जेका कैपिटलिस्ट इकॉनमी हुन में हुयो त मज़दूर भले केतिरो बि महिनत करे, भले केतिरी पैदावार वधाए ॾिए, केतिरो बि कमाए ॾिए, पर मज़दूर सां उहो साॻियो ई हूंदो, उनखे उहा जेका पैदावारी वाध आहे जेका उन मां हुनखे को बि टके जो फ़ाइदो कोन पवंदो ऐं न थिए हा, जेको घणे भाङे थी बि कोन सघियो छो त जेको इश्तराकी निज़ाम हो हुनखे घणे वक़्त ताईं हलणु बि कोन ॾिनो वियो, अञा ताईं हुन ते महिनत तमामु घणी जारी आहे। ऐं अॻे जेका हिकिड़ी ॻाल्हि करियोसि त इन बुनियाद ते जेका मार्केट हुजे हा, जेका मंडी उहा मुकमल तौर ते आज़ादु मंडी जो तसवुरु सॼी दुनिया ते लामारा ॾिए हा, जेको सियासी शिकिल वठे हा ऐं पोइ हा सियासत वरी हिकु दफ़ो ॿीहर माण्हुनि खे क़ैद करे हा, ॻाल्हि थी वई हिन ते वरी जेको आहे उहो कोन था कयूं। हाणे टी जेका ॻाल्हि आहे समाजी ॾेख, मुआशिरो पंहिंजे पाण में उनजो जेको आउटलुक आहे उहो कहिड़ो हुजे हा जेकॾहिं मार्क्सिज़म न हुजे हा त। मिसाल तौरु बराबरीअ जो तसवुरु, समाजी बराबरीअ जो, समाजी आज़ादीअ जो, हिकु जहिड़ाई जो तसवुरु लिबरलिज़म में अॻु में अची चुको हो। 16वीं 17वीं सदीअ में जेका रिनेसांस खां पोइ जेके बि मुफ़किर थिया उन में जेको आहे स्टुअर्ट मिल बि अची वियो, उन में वॉल्टेयर बि अची वियो, उन में रोसो बि अची वियो ऐं उन में हाबिस अची वियो, उन में वॾा वॾा मुफ़किर अची विया जिन जेको फ़र्द जे आज़ादीअ जा तसवुर ऐं जेके मुआशिरो आहिनि उनजे आज़ादीअ जा तसवुर, मईशत जे आज़ादीअ जा तसवुर उहे ॾिना, पर उन आज़ादीअ जे तसवुर में जेका फ़र्द जी मुकमल आज़ादीअ जो तसवुरु हो उनखे मईशत सां ॻंढण वारो जेको मुआशरती सुवालु हो इहो कोन अचे हा। कल्ह मूं हिकिड़ी ॻाल्हि पढ़ी पे त सोशलिज़म जेके तसवुर आहिनि उन्हनि खे मुआशिरे जे वजूदनि सां ॻंढण जो हमेशह ख़्वाह रहियो आहे। हिकिड़ा आहिनि तसवुर, आज़ादी तसवुर आहे, मुआशिरे में मौजूदु जेके वजूद आहिनि उन्हनि जे बारे में असां उन्हनि सां कीअं उन तसवुर खे ॻंढियूं त फ़र्द आज़ादु आया कोन्हे, ऐं जेकॾहिं आज़ादु आहे त उहो केतिरे हद ताईं आज़ादु आहे ऐं उहो केतिरे हद ताईं आज़ादु थी सघे थो। बराबरीअ जी माना, बराबरीअ जा कहिड़ा इंडिकेटर्स या कहिड़ा पैमाना सेट कजनि जो असां चऊं त बिल्कुलु बाबा हिन मुआशिरे में बराबरी आहे। कीअं असांखे ख़बर पए त बराबरी आहे, जेकॾहिं हुन कैपिटलिस्ट नियो लिबरल मुआशिरे में असां बराबरीअ जो बुनियादु ॾिसूं त असांखे कतई ॾिसण में कोन ईंदो, छो त जेको सरमाएदार आहे उहो अरबें खरबें डॉलर्स जी प्रॉपर्टी इस्तेमालु करे थो, हुन वटि अरबें खरबें डॉलर्स
जेके हक़ीक़ी सूरत में आहिनि बि कोन, अॼु हिकिड़े साफ़्ट शिकिल में बैंक में पिया आहिनि। हिकिड़ी फिगर आहे जेका बैंक जे सॉफ्टवेयर में महफ़ूज़ लॻी पई आहे, हुनजो असली वजूद को बि कोन्हे। 2007 जी इहा रिसर्च हुई त दुनिया में जेको पैसो या सरमायो आहे उनजो टोटल 13% सिर्फ़ु जेको मटीरियल शिकिल में मौजूदु आहे, बाक़ी जेको 87% जेको सरमायो आहे उहो उबूरी आहे, तसवराती आहे, उहो सिर्फ़ु फिगर्स में आहे, उहो सिर्फ़ु हुन में पंहिंजो साफ़्ट शिकिल में आहे। बिल गेट्स वटि जेके पैसा आहिनि उहे बिल गेट्स वटि जेके पैसा जेको बि हुन वटि सरमायो आहे उहो हुनजे उबूरी शिकिल में घणो आहे। हुन वटि खीसे में मुमकिन आहे त टको बि न हुजे, पर कार्ड हुनजो भरियो पियो आहे। इन क़िस्म जा जेके इम्पेरिटीज़ आहिनि, जेके अण बराबरीअ जा जेके सुवाल आहिनि, उहे तमामु घणी वॾी हूअ मौज़ूइयत रखनि हा, जेकॾहिं मार्क्सिज़म उन बराबरीअ जा जेके पैमाना या मयार सेट न करे हा। ऐं जेकॾहिं इहो न ॿुधाए हा त जेको पोरियत आहे उहो बि अहिड़ो ई इंसानु आहे, ऐं जेको हुनजो जेको सरमायादार आहे उहो बि अहिड़ो ई इंसानु आहे। ॿिन्हिनि जूं ज़रूरतूं हिकु जहिड़ियूं आहिनि, ज़रूरतुनि जे बुनियाद ते सभु माण्हू हिकु जहिड़ा ई आहिनि, उहे हिकिड़ा ई आहिनि, ऐं कंहिंखे बि ॿिए जे आज़ादीअ खे तल्फ़ करण जो जेको उहो आहे हक़ु उहो कोन्हे। 19वीं सदीअ ताईं इहा बि हिकिड़ी तमामु नोट करण जहिड़ी ॻाल्हि आहे त जेसीं ताईं दुनिया में कम्यूनिज़म या जेको सोशलिज़म जो तस्वर मार्क्सिज़म जो न आयो, तेतर सिन्फ़ी बराबरीअ जो सुवाल कोन हो। इंग्लैंड जंहिंखे 17वीं सदीअ में जमहूरियत जो चैम्पियन मञियो वियो, पार्लियामेंट जो जेको सिस्टम हो 17वीं 18वीं सदीअ में इंग्लैंड में ऑलरेडी इस्टेब्लिश थी चुको हो। 1917 ताईं इंग्लैंड में औरत खे जेको वोट जो हक़ु कोन हो। इहो जेको सिन्फ़ी बराबरी वारो सुवाल त न सिर्फ़ु औरत ऐं मर्द, कामिल जावेद ॼायो कोन्हे, हुन सां गॾु त मुंहिंजो बहस पियो हलियो त बुनियादी तौर ते इहो सुवाल जॾहिं असां जिन्स जे सुवाल जी ॻाल्हि था कयूं त रुॻो मर्द ऐं औरत जे जिन्स जो सुवाल कोन्हे, इहो 3 जिन्स जो बि सुवालु आहे ऐं मजमूई तौर ते पूरी इंसानियत जे बराबरीअ जो सुवालु आहे। इहो सुवाल ऐं हुन जा जेके असां चवंदा आहियूं जेके लीका चिटण वारो जेको बुनियादु जेको फ़िकिर हो उहो बि मार्क्सिज़म हो। उनखां पहिरीं इहो जेको सिन्फ़ी बराबरी वारो सुवाल हो दुनिया में कोन हो। हालांकि तमामु वॾा फ़िक्री अबा थी गुज़रिया, जेको पंहिंजो हाबस थी गुज़रियो ऐं वाल्टेयर थी गुज़रियो ऐं पंहिंजो जॉन स्टुअर्ट मिल थी गुज़रियो, रोसो थी गुज़रियो, पर उन जहिड़े इहो जेको सिन्फ़ी सुवाल हो हिन ते घणो ज़ोर कोन ॾिनो। ऐं इहो सिन्फ़ी सुवाल वरी बि यूरोप में बि जेकॾहिं परवान चढ़ियो त उहो फेबियनिज़म जो जेको 1884 में इंग्लैंड में फेबियन सोसाइटी जेका डेवलप थी, त उन्हनि हिन जेको सिन्फ़ी सुवाल हो हुनखे तमामु घणो खयो, जंहिंमें तमामु वॾो किरदारु जेको हो जॉर्ज बर्नार्ड शॉ ऐं ॿियो पंहिंजो कैंडिडा जॉर्ज बर्नार्ड शॉ ऐं उहे माण्हू जेके फेबियन सोशलिस्ट हुन जा फ़िक्र जा माण्हू हुआ, उन्हनि सिन्फ़ी सुवाल खे तमामु घणो खयो। इहो कोन हुजे हा। तबक़ाती जोड़ ऐं मुक़ाबले भञण वारा सुवाल असां करे वियासीं। मां थोरो मुख़्तसिर थो कयां, ॻाल्हि तमामु वॾी थी वई आहे। इल्मी ॾेख ते था अचूं त जेको फ़लसफ़ो पंहिंजे रिवायती क़दीम जेके पैरामीटर्स आहे उन्हनि ते हलियो पिए। हेगल उन में तमामु वॾियूं तब्दीलियूं कयूं, पर उन फ़लसफ़े खे साइंसी दानिश ऐं ॾाहप सां जेको जदीद टूल हो, हथियार हो, डायलैक्टिकल मटीरियलिज़म जंहिंखे असां जदली मादियत था चऊं, उहो ॾेख ॾियण वारो मार्क्सिज़म हुयो। जेकॾहिं मार्क्सिज़म न हुजे हा त असां इन नुक़्ते नज़र खे कोन पहुचूं हा, अॼु ॾींहं ताईं इन नुक़्ते नज़र खे कोन पहुचूं हा फ़लसफ़े में त जेको हिन काइनात जो जेको बुनियादी मुहरिक आहे उहो मादो आहे, जेको पंहिंजूं शिकिलियूं तब्दील कंदो थो रहे, जेको वरी पोइ 20वीं सदीअ में हुन ते तजुर्बा ऐं मुशाहिदा साइंस में जॾहिं उहो शामिलु थियो त तजुर्बनि ऐं मुशाहिदनि इहा ॻाल्हि साबित कई त जेको लॉ ऑफ कंज़र्वेशन ऑफ मैटर एंड एनर्जी हा, त जेको तवानाई मादो आहे हिकु ॿिए में शिकिलियूं हिकु ॿिए जूं तब्दील करे सघजंदियूं, पर उनखे न करे टोड़े सघिजे थो, न उन्हनि खे ठाहे सघिजे थो। इहो हिकिड़ो पैदा नथो करे सघे। इहो जेको जदली मादियत जो नुक़्ते नज़र हो इहो शायदि कोन हुजे हा। ऐं जेका फ़लसफ़े में
जेको क्वेश्चन जो या जंहिंखे असां चवंदा आहियूं आंटोलॉजी जेको तरीक़ेकार आहे इल्म खे हासिलु करण जो उहो ईअं मादी जदलियाती मादियत जे बुनियाद ते कोन हुजे हा और जेका रेशनलिज़म हुजे हा उहो क़दीम रेशनलिटी ते हुजे हा पर उहो साइंसी रेशनल या साइंटिफिक रेशनलिटी ते हुनजो बुनियाद कोन हुजे हा जेकॾहिं मार्क्सिज़म न हुजे हा त ऐं उनखां पोइ तालीम जो जेको क़दीम तस्वर आहे जेतोणीकि उहो घणो पोइ 20 सदीअ जे तक़रीबन 1974-75 में अचे पंहिंजो पालो फ्रेरी उन तस्वर ते तमामु घणो कमु थो करे ब्रूनो कमु करे थो पर इहो जेको तालीम जो तस्वर आहे उहो ई हुजे हा जेको असांखे असांजो सरमायादार अबो असां ताईं पहुचायो पई असां वटि जेको तालीम जो मॉडल गुज़िरियल चकर असां हिन ते ॻाल्हि ॿोल रखी हिते जेको तालीम जो मॉडल रखियो मैक्योले रखियो ऐं मैक्योले कहिड़ो हिकिड़ो मुलाज़िम हो ईस्ट इंडिया कंपनी जो ऐं ईस्ट इंडिया कंपनी छा हुई हिकिड़ी सरमायादार धुर हुई जेका किथे ईस्ट इंडिया कंपनी जे नाले में किथे वेस्ट इंडिया कंपनी जे नाले में किथे एफ्रो अमेरिकन कंपनी जे नाले में अहिड़नि नालनि सां उहो सॼी दुनिया जे वसीलनि जी फुर लुट कंदी हुन जा माण्हू मुक़ररु थियल आहे ऐं उहो पंहिंजी मर्ज़ीअ जी हिकिड़ी मख़सूस तालीम माण्हुनि ताईं पुॼाए चवंदा त तव्हां तालीम याफ़्ता थियो त जीअं हुननि जा उहे भला ग़ुलाम थी सघनि इन ग़ुलामदाराणीअ तालीम जो जेको बैंकारी तस्वर हो इन जे हिकु हटीअ खे टोड़ण वारो बि इहो मार्क्सिज़म जा बुनियाद हुआ जेकॾहिं न हुजनि हा त अॼु असां उन तालीम वारो जेको शराब आहे माबाद जदीदत जे दौर में बि जेको हले पियो उन मां बि असां अॼु ॾींहं ताईं उहा जान कोन छॾाए सघूं इहो जदीद कोन थी सघे हा साइंस में जेको साइंसी नुक़्ते नज़र आहे ख़ासि तौर ते मुख़्तलिफ़ इल्मनि खे अभ्यास करण जो या हिकिड़ो साइंसी नुक़्ते नज़र आहे दुनिया जे कंहिं बि इल्म जो अभ्यास करण जो मिसाल हिकिड़ी आहे साइंटिफिक रिसर्च जंहिंखे असां चऊं था साइंसी तहक़ीक़ उन में लाज़मी कोन्हे को त असां हरूभरू साइंसी उनवान खणी उन जी साइंसी तहक़ीक़ कयूं को बि जेको जमालियाती उनवान खणी उनखे बि साइंसी नुक़्ते नज़र सां तहक़ीक़ करे सघे दुनिया में जेको अदब सर्जियो पिए उहो सिर्फ़ु किसनि ऐं कहाणियुनि ताईं महदूद हो किसा ई कहाणियूं बि कंहिंजा बादशाहनि जा वज़ीरनि जा आम माण्हूअ जा अहिड़ा किसा ई कहाणियूं जंहिंमें सियासत जे अंसर खे हुनखां पासीरो कयो वियो हुजे जंहिंमें मुज़ाहमत न हुजे जेकॾहिं उन में मुज़ाहमत का आहे बि सही त उहा अलामती तौर ते हूंदी जीअं शेले जेको लिखियो प्रोमीथियस अनबाउंड हिकिड़ो पंहिंजे वक़्त जो तमामु 19वीं सदीअ जे आख़िर में 20वीं सदीअ जे शुरूअ में पंहिंजे वक़्त जो तमामु वॾो हिकिड़ो मुज़ाहमती हिकिड़ो नज़म हो द प्रोमीथियस अनबाउंड हिकिड़ो माण्हू हिकिड़ो देवता वटि क़ैद हिकिड़ो क़ैदी हूंदो आहे जेको हज़ारे सालनि खां हुनजो अक़ूबतूं बर्दाश्त कंदो आहे हुनजो टार्चर बर्दाश्त कंदो आहे पर कॾहिं बि हुनजी आण नाहे वञींदो कॾहिं बि हुनजे आॾो घोड़ा नाहे टेकींदो ऐं उनखे हुन नालो ॾिनो प्रोमीथियस अनबाउंड इहो जेको मुज़ाहमत वारो जेको तस्वर हो उहो अदब में लिकल हो तमसील जे सूरत में अलामत निगारी जे सूरत में ऐं उहो कॾहिं बि आज़ादु कोन हो जॾहिं मार्क्सवादियत दुनिया में फैलजण लॻी त ओपनली अहिड़े क़िस्म जा नाविल लिखजणु शुरू थिया जंहिंमें सिधी सही मज़ाहमत हुई जंहिंमें वॾे में वॾो मिसाल असां माउ जेको ॾेई था सघूं ऐं जेके बि उन वक़्तु जेके रूस जे इनकलाब जे दौरान इनकलाब खां पोइ अॻे जेके नज़म ऐं जेको नाविल ख़ासि तौर ते कहाणी जेका लिखी पई वई काफ़का जी जेके ॿियूं मुख़्तलिफ़ कहाणी लिखी पई उन्हनि सभिनी में जेको मुज़ाहमती किरदारु आहे इहो अदब में कोन हुजे हा जेकॾहिं मार्क्सिज़म न हुजे हा उहो वरी बि लिकियलु हुजे हा इहो मार्क्सिज़म जी ई असांखे देने पैदावार आहे ऐं तारीख़ी आख़िरी ॻाल्हि आहे बंदि थो कयां पोइ घणी देरि थी वई तमामु ॻाल्हि वॾी थी वई त जेको तारीख़ जो जेको नुक़्ते नज़र असां वटि तमामु रिवायती हुजे हा उहो साइंसी नुक़्ते नज़र कोन हुजे हा जदली मादियती नुक़्ते नज़र कोन हुजे हा असां जेको सिलोजिस्टिक नुक़्ते नज़र जेको हिन जो पंहिंजो अरिस्तूअ जो हो उन नुक़्ते नज़र सां जेकॾहिं असां तारीख़ खे ॾिसूं बि हा त असां पंहिंजे कयास ते डिपेंड कयूं हा आख़िरी ॻाल्हि वञी पंहिंजे कयास ते बि आहे त मुंहिंजो ज़ाती ख़्यालु इहो आहे त हीअं या हीअं थियो हूंदो उन जा मारूज़ी सबब या ग़ैर शख़्सी सबब ॻोल्हण जी तलाश न जेको आहे तलाश करण जी कोशिशि न कयूं आहे
सो तारीख़ के जेका मारूज़ियत या जेका गैर शख्सी साइंसी नुक़्ते नज़र सां ॾिसण जी जेका कोशिशि आहे उहा बि असांखे मार्क्सिज़म जे सबबु ई मिली। जेकॾहिं मार्क्सिज़म न हुजे हा त तारीख़ में इहा जेका मारूज़ियत आहे मारूज़ी नुक़्ते नज़र सां मारूज़ी सबबु ॾिसी ऐं जेके साइंसी नुक़्ते नज़र सां जेके साइंसी दलील या इस्तदलाल आहे उन जे बुनियाद ते शयुनि जे नतीजे ताईं पहुचण या घटि में घटि नतीजे ताईं पहुचण जी कोशिशि करण वारी जेके रिवायत उहा असां वटि मौजूदु न हुजे हा। मुंहिंजे ख़्याल में जेकॾहिं मार्क्सिज़म न हुजे हा त अहिड़ी शिकिल हुजे हा जेका अॼु असांजे मुआशिरे जी असांजे समाज जी शिकिल आहे जंहिंमें मार्क्सिज़म या ताईं सवले नमूने सां पहुचे।